ଗାଉଥିବି ତୁମ ନାମ ବୀଣାର ତାନରେ ସୁମଧୁର ସୁରେ ଭଜୁଥିବି ନିତିଦିନ ହେ ମଙ୍ଗଳମୟ ଯିଶୁ ରାଜନ ତୁମେ ଅନାଦିଶ୍ୱର ସତ୍ୟ ସନାତନ ହେ ମଙ୍ଗଳମୟ ଯିଶୁ ରାଜନ ତୁମେ ଅନାଦିଶ୍ୱର ସତ୍ୟ ସନାତନ ତୁମ ଆରାଧନା କରିବାକୁ ଏଇ ମନ ମୋର ନୀତି ଜାଗୁ ତୁମ ଆରାଧନା କରିବାକୁ ଏଇ ମନ ମୋର ନୀତି ଜାଗୁ ତୁମରି ସ୍ତୁତି କରିବା ପାଇଁ ରହୁ ମୋ ପ୍ରାଣ ବାୟୁ ତୁମରି ସ୍ତୁତି କରିବା ପାଇଁ ରହୁ ମୋ ପ୍ରାଣ ବାୟୁ ହେ ମଙ୍ଗଳମୟ ଯିଶୁ ରାଜନ ତୁମେ ଅନାଦିଶ୍ୱର ସତ୍ୟ ସନାତନ ସତରେ ମୋ ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ବାକ୍ୟରେ କୁହାଯାଏ ଯେମିତି 122 ଗୀତ ପଢା ଯାଉଥିଲା ପ୍ରଭୁଙ୍କର ସ୍ତୁତି ପ୍ରଶଂସା କର ବୀଣାର ତାନରେ ସୁମଧୁର ସ୍ୱରେ ଉଚ୍ଚ କରତାଳେ ପ୍ରଭୁଙ୍କର ସ୍ତୁତି ପ୍ରଶଂସା କର ହାଲେଲୁୟା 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 ଆସନ୍ତା ଆଉ ଗୋଟେ ଗୀତ ଗାଇବା ଆମେ ଅଭିମାନ ଯେ କରିବି କାହିଁକି ମାଟିର ମଣିଷ ହୋଇ ଅଭିମାନ ଯେ କରିବି କାହିଁକି ମାଟିର ମଣିଷ ହୋଇ ସୁଖ ଦିଅ ବା ଦୁଃଖ ଦିଅ ପ୍ରଭୁ ସୁଖ ଦିଅ ବା ଦୁଃଖ ଦିଅ ପ୍ରଭୁ ସମାନ ସବୁ ମୋ ପାଇଁ ଆନନ୍ଦେ ଯିବି ମୋ ସହି নীরবে জীবি মরহি অভিমান যে করিবি কাহিঁকি মাটির মଣିষ ହୋଇ ଏଡ଼େ ପ୍ରେମ ମତେ କାହିଁ କଲ ଯିଶୁ ଆସିଲ ସରଗ ତ୍ୟାଗୀ ସହିଲ କଷଣ ଦେଲ ହେ ଜୀବନ ପାପୀର ମୁକତି ଲାଗି ସେ ପ୍ରେମର ଚିହ୍ନ କାଳବରୀ କ୍ରୁଶେ ସେ ପ୍ରେମର ଚିହ୍ନ କାଳବରୀ କ୍ରୁଶେ ଯୁগে ଯୁগে ଗଲା ରହି ଯୁগে ଯୁগে ଗଲା ରହି ଅଭିମାନ ମୁଁ ଯେ କରିବି କାହିଁକି
माटीर मणिष होई अभिमान मुझे करिबी काहिंकी माटीर मणिष होई। सतरे मो प्रिय प्रभु लोक माने ये माटीर मनुष्य निमंते प्रभु निजर स्वर्ग सिंहासन को त्याग करी आम पापी मनुष्य पाए से जगत को आसिले आउ आम पापी मनुष्य पाए एतिकी तांके कष्ट सहे गले मोर प्रिय प्रभु लोक माने आसंतु आसंतु आ पदे गीत गाइबा जेमिति सार जेमिति सार बहुत रे मानुएल सर यूपी रे की भरी भयावह परिस्थिति अछि से विषय नहीं मु गोटे गीत गाइबा चाहूँ मोर प्रिय प्रभु लोक माने ए गीत निश्चय आम समस्त गोटे धैर्य साहस बल दब अति सुंदर लेखा आज वाक्य रे जहाँ लेखा अछि धीरे धीरे ताहा पूरा ही आवश्यक हालेलुया हालेलुया सेति हमको भयभीत हेबार आवश्यकता नाही आमे जानिछु निश्चय सेटा घटिव दयामय करुणामय दयामय करुणामय सहिबाको साहस दियो सहिबाको साहस दियो वाक्य अनुसारे घटुछि ताड़ना ख्रिस्टियान पाई एते निर्यातना वाक्य अनुसारे घटुछि ताड़ना ख्रिस्टियान पाई एते निर्यातना जीवने हमको शक्ति जोगा सहिबाको साहस दियो हो सहिबाको साहस दियो दयामय करुणामय सहिबाको साहस दियो जुआड़े भी गले जोठी भी गले सबुठी ताड़नार भय शुभुछि चित्कार विद्रोहर स्वर कौठी नेबु आश्रय कौठी रहिबु केमिति बଞ୍ଚିବୁ तुमे ही आम सहाय ଆସିଛି ଘନେ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ପାଇଁ ଏମିତି ତାଡ଼ନା ସମୟ ଆମ ପାଇଁ ଅଛି জগতে বিপদ দুঃখ কষ্ট ক্লেশ নিন্দা অপবাদ ସବୁ ସମ୍ଭାଳିବାକୁ ବଳ ଦିଅ ସହିବାକୁ ସାହସ ଦିଅ ଓ ସହିବାକୁ
साहस दियो दयामय करुणामय दयामय करुणामय सहिବାକୁ साहस दियो तुम सेवा उपासना कले आसुची निंदा बारंबार तुमरी नाम रे ए जीवन रे घृणित हेउछु प्रचुर सेवक गणଙ୍କୁ विश्वासी ମାନଙ୍କୁ ହେଉଛି ଖାଲି ଅତ୍ୟାଚାର କଣ କରୁଛନ୍ତି ଜାଣୁ ତ ନାହାନ୍ତି ଏଙ୍କୁ ପିତ କ୍ଷମା କର ହେଲେ ହେବୁ ପଛେ ତାଡ଼ିତ ଲାଞ୍ଛିତ आसु पोछे जेते घात प्रतिघात जीशु तुमे साथे थिले कि भय सहिबाको साहस दियो हो सहिबाको साहस दियो दयामय करुणामय दयामय करुणामय सहिବାକୁ साहस दियो सहिବାକୁ साहस दियो सतरे मो प्रिय प्रभु लोक माने आम जानिछ वाक्य अनुसार प्रत्येक विषय पूरा ही आवश्यक कारण आम विश्वास करो प्रभुଙ୍କର द्वितीय आगमन अति सन्निकट हालेलुया हालेलुया आमको जेतिକି आसीबो सेतिकी लोक प्रभुଙ୍କର वाक्य को जानिबे प्रभु को ग्रहण करिवे केते आश्चर्य ए टेस्टिमनी जेतिके ताड़ना होची सेतिकी लोक विश्वास करूछंती सेति पय हम भयभीत हबार आवश्यकता नाही प्रभु आम सहित अछंती चाहे दुख आसु ताड़ना आसु क्लेश आसु सदा सर्वदा प्रभु ठारे आमे आनंदित करवा प्रभु स्तुति प्रशंसा करवा प्रभु वाक्य को जगतर कोणे अनुकोणे पहुंचेगा हालेलुया हालेलुया प्रभु महत नाम कोटि कोटि धन्यवाद हो विश्वास करी प्रभु आम सहित रही प्रत्येक विषय गौरव महिमा प्रशंसा पाई हालेलुया प्रेज द लॉर्ड भणी वर्तमान आपन समय कढ़े नियंतु प्रेज द लॉर्ड नमस्कार समस्त बहुत बहुत धन्यवाद आज्ञा अति सुंदर भाव स्तुति आराधना करी आम को प्रभुंकर निकटवर्ती कराई प्रभु बहुल भाव आशीर्वाद करंतु सतरे शेष गीत भली आम जीवन मध्य ताड़ना आसुची प्रभुंकर लोक मान निमंते विभिन्न स्थान रे अनेक कष्ट तथापि प्रभु तांकर बाक्य आम को जन शेष काल समस्त घटिब आम जेपरि समस्त सह्य करि परिबा एवं धैर्यर सहित आमने प्रभु नाम जय हो पारिबा सेतिपाई आमने समस्त प्रार्थना करुछु तथापि आमने बोझग्रस्तर सहित आमने प्रार्थना करिबार आवश्यक रही प्रभु नाम धन्य हो अति सुंदर गीत गुड़ाक गायकी आम को प्रत्येक को प्रभुकर निकटवर्ती कराई प्रभु आपण को आपण परिवार को आपणकर सेवा कार्य बहुल भाव आशीर्वाद मंगल दया करंतु एही प्रकार प्रभु नाम स्तुति आराधना करी गीत माध्यम अनेक लोक मान प्रभुंकर निकटवर्ती करांतु धन्यवाद आज्ञा धन्यवाद वर्तमान माने विशेष मुहूर्त रे पहुंची अछु
ଯାହାକି ଆମେ ଅପେକ୍ଷା କରିଥାଉ ବାକ୍ୟ ଶୁଣିବା ପାଇଁ। କାରଣ ଆମେ ବିଭିନ୍ନ କାର୍ଯ୍ୟ କରୁ, ସ୍ତୁତି ଆରାଧନା କରୁ, ପ୍ରାर्थନା କରୁ, ତଥାପି ଆମେ ଅପେକ୍ଷା କରିଥାଉ ବାକ୍ୟ ଶୁଣିବା ପାଇଁ। ବର୍ତ୍ତମାନ ଆମମାନଙ୍କର ସମୟ ଆସି ପହଞ୍ଚି ଅଛି ବାକ୍ୟ ଶୁଣିବାର ସମୟ। ଆଉ ଆମେ ବାକ୍ୟ ଶୁଣିବା ପୂର୍ବରୁ ଆମେ ଯେପରି ଆପଣା ହୃଦୟ, ଆପଣା କର୍ଣ୍ଣ, ଆପଣାର ମନ ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କର ପାଦ ତଳେ ବସି ଭୟ ଏବଂ କମ୍ପର ସହ ତାଙ୍କର ବାକ୍ୟ ଶୁଣିବା, ଗ୍ରହଣ କରିବା ଏବଂ ଏହି ଦିନ ମାନଙ୍କରେ ଆମମାନଙ୍କର ଜୀବନ ଯାତ୍ରାରେ ସେହି ବାକ୍ୟ ଯେପରି ଆମମାନଙ୍କୁ ଆଲୋକ ପଥରେ କଢାଇ ନେବ, ସେଥିପାଇଁ ଆମେ ଆଉ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ମୁଁ ଅନୁରୋଧ କରେ ଆମମାନଙ୍କର ଗହଣ ମଧ୍ୟରେ ଲିମା ଆଜ୍ଞା ଅଛନ୍ତି, ସୁଶୀଳ ଲିମା ଆଜ୍ଞା, ତାଙ୍କୁ ମୁଁ ଆହ୍ୱାନ କରେ ବର୍ତ୍ତମାନ ସମ୍ମୁଖକୁ ଆସି ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସଙ୍କ ନିମନ୍ତେ ଆପଣ ପ୍ରାର୍ଥନା କରି। ଆଜ୍ଞା ମତେ ଶୁଣି ପାରୁଛନ୍ତି କି? ସୁଶୀଲ ଲିମା ଆଜ୍ଞା। हाँ सुनी पारुଛି। ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସଙ୍କ ନିମନ୍ତେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବେ ଏବଂ ସ୍ତୁତି ଆରାଧନା କରିଛନ୍ତି ତାଙ୍କ ପାଇଁ ମଧ୍ୟ ପ୍ରାର୍ଥନା କରିବେ। ଆମେ ସମସ୍ତେ ଯେପରି ମନୋଯୋଗ ସହିତ ପ୍ରଭୁଙ୍କର ପାଦ ତଳେ ବସି ତାଙ୍କର ବାକ୍ୟ ଶୁଣିବାକୁ ପାରିବା ଏବଂ ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ପାରିବା। ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ ଯେ ହୃଦୟ ଭଗ୍ନ କରି, ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ ଯେ ହୃଦୟକୁ ସ୍ପର୍ଶ କରି, ସେହିପରି ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କର ପାଦ ତଳେ ବସିକି ତାଙ୍କର ବାକ୍ୟ ଶୁଣିବା, ସେଥିପାଇଁ ପ୍ରାର୍ଥନା କରିବେ। ନମସ୍କାର। ସମସ୍ତ नमस्कार। आसନ୍ତୁ प्रार्थना करिबा। परम धन्य स्वर्गीय पिता, तुम आश्चर्यमत नाम धन्यवाद करुछु, गौरव करुछु, कारण तुमे अनुग्रह पर अनुग्रह आमान प्रति करिछ। आपणार दया, आपणार अनुग्रह द्वारा ए पर्यंत आमान को जीवन रे बंचे रखिछ प्रभु, से धन्यवाद करुछु। विशेष मु धन्यवाद दिए आज दिन प्रारंभ रे प्रभु आमान को तुम्हें आपणार निकटवर्ती हेबा पई साहाय्य करिछ। वाक्य प्रति प्रभु आमानकर जो शुणिबार आग्रह मनोभाव रही से मन प्रभु तुम्हें आमान को देइछ। पुणी विशेष करी प्रभु तुम प्रति मनोयोगी हेबार मन देइछ, से धन्यवाद करुछि, गौरव करुछि। वर्तमान समय प्रभु आमने प्रभु वाक्य शुणिया पई जाउछु। दया कर आमे जेते जण प्रभु ए जो मीटिंग रे जॉइन करिछु, आम समस्तंकर हृदय प्रस्तुत हो, जेपरि आमने वाक्य शुणी हृदय मध्य संचय करी रखिबु, आउ केवल श्रोता मात्र नही से वाक्यर कर्मकारी हेबाकु पारिबु। प्रभु सेठी पाए प्रभु तुम्हें दया करी प्रभु साहाय्य कर। आउ तुम दास प्रार्थनार सहित परिश्रम करी वाक्य ने आसु अछंती, तुम दासन को व्यवहार कर। पवित्र आत्माकर अभिषेक तांको जीवन रे कार्य करू। तांकर मुखर प्रत्येक वाक्य शक्तियुक्त हेउ, आउ से समस्त वाक्य आमनकु प्रस्तुति हेबारे साहाय्य करू। प्रिय परमेश्वर, तुम दास को इस समय व्यवहार करी महिमान्वित हुआ। प्रभु मध्य प्रार्थना करुची अभिमन्यु नंद पाए आ से आराधना करिसंती, तांको मध्य आशीर्वाद कर। आमे जेते जण जॉइन करिछु, हम समस्त सभापति परमेश्वर हो, आ विशेष करी तुम उपस्थिति रे तुमरी गौरवर निमंते ए समस्त कार्य परिचालित हो बोली केवल यीशु को नाम रे तिकी माउची पिता। आमीन। आमीन। धन्यवाद आज्ञा, अति सुंदर भाव रे प्रार्थना उत्सर्ग करछंती। प्रभु बहुल भाव रे आशीर्वाद करंतु। वर्तमान आमाने वाक्य शुनिबा पई जिबा। मु गोटे अंश पाठ करिवि, जिसाय 55 पद। कर्णडेर ओ आंभ निकटक आस, शुण तहिरे तुम्ह मानक प्राण बंचिब। पुणी आंबे तुम्ह मानक सहित एक नित्य स्थायी नियम अर्थात दाऊद प्रति निश्चित दया स्थिर करिबा। प्रभु ए पठित वाक्य आशीर्वाद करंतु। प्रभु को धन्यवाद दिए। आमानकर प्रभुंकर दास मूसापाणी महाशय प्रकाशित वाक्यरू आमानकु कढ़ाई नेउछंती। प्रभु तांकु सेही प्रचुर वाक्यर गभीरता बुझिबा पाए शक्ति प्रदान करिसंती, आत्मा प्रदान करिसंती। अनेक दिन हला आमानकु सेही प्रकाशित वाक्यरू कढ़ाई नेउछंती। प्रभु तांकु बहुल भाबरे आशीर्वाद करंतु। वर्तमान मु प्रभुंक नाम रे दासंकु, प्रभुंकर दासंकु मूसापाणी महाशयंकु आह्वान करे। आज्ञा नमस्कार। आज्ञा नमस्कार। आह्वान करी आमानकर हस्तरे कोनोसी फूल तोड़ा की कोनोसी साल की किछि नुहे, तथापि प्रभुंक नाम रे आपनको आह्वान करी आपण सम्मुख को आसीबे एवं जीवंत प्रभुंकर
पवित्र वाक्यरू आमମାନଙ୍କୁ वाक्य देई बा प्रभुଙ୍କର वाक्यरू कथा कही आमମାନଙ୍କୁ प्रत्येकଙ୍କୁ प्रभुଙ୍କର निकटवर्ती कराइबे ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଅନୁରୋଧ करे प्रभु आपनको एही समय ठाରୁ व्यवहार करंतु तांकर वाक्य परिवेषण करबा ପାଇଁ सम्मुखକୁ आसिकी प्रभुଙ୍କର वाक्य परिवेषण करंतु धन्यवाद आज्ञा बहुत धन्यवाद प्रभु जीशुଙ୍କର नामରେ ସମସ୍ତଙ୍କୁ नमस्कार जनाउछि प्रभु आम्मानको प्रेम करी अनुग्रह दया साहाय्य करी आम मानकर सहाय ହେଇଛନ୍ତି ए पर्यंत आम्मानको बही आनिଛନ୍ତି तांकर दया तांकर आशीर्वाद तांकर करुणा आम मानक ପାଇଁ जोग करिଛନ୍ତି जोग करଛନ୍ତି आम मानकर जीवन रे तांकर अनुग्रह भरि ଦେଇଛନ୍ତି ମୁଁ प्रभु को धन्यवाद दूची रियल मिनिस्ट्री ऑफ इंडिया पाई धन्यवाद दूची प्रभुंकर दासंक पाई कर आज्ञांक पाई प्रभु तांको व्यवहार करूछंती तांकर राज्यर कार्य निमंते तांकर पाई तांकर परिवार पाई तांकर मिनिस्ट्री पाई धन्यवाद दूची प्रभु आशीर्वाद करंतु मु प्रभु को धन्यवाद दूची आज उपासना परिचालना करुवा प्रभुंकर दासी प्रभु तांको प्रेम करिछंती दया करिछंती साहाय्य करिछंती भिन्न भिन्न स्थान रे भिन्न भिन्न परिवेश रे प्रभु तांको व्यवहार करी ए पर्यंत बही आनिछंती मु सेति पई प्रभु को धन्यवाद दूची प्रभुंकर दास नंद आज्ञा प्रभु व्यवहार करी ए पर्यंत बही आनिछंती उत्तम भाव रे उपासना रे आमनको आराधना रे बढ़ई नेले प्रभुंकर सेवा आराधना करिछंती प्रभुंकर गौरव हो प्रभुंकर प्रशंसा हो प्रभु हम समस्त को दया करंतु आजिर ध्यान निमंते प्रकाशित वाक्य तार 6 अध्याय 9 पदरु 17 पद पर्यंत अच्छी किंतु समय नथिबा हेतु गोटे पद आम पढ़ा प्रकाशित वाक्य तार 6 अध्याय 9 पद केवल 9 पद गोटे पद पढ़ा मेष शावक जेतेबेले प्रथम मुद्रा भांगिले सेतेबेले जेउमाने ईश्वरଙ୍କ वाक्य सकाशे ओ सेमानकर दत्त साक्ष्य सकाशे हत होइथिले सेमानकर आत्मा मानंकु मु बेदी तळे देखिली प्रभु ये पठित वाक्य रे श्रवण रे आम समस्त को आशीर्वाद करंतु बहुत बहुत धन्यवाद दूची प्रभुंकर दासी को जी के आम को शास्त्र रे अध्ययन रे कढ़ई नेले शास्त्र अध्ययन रे प्रभु तांको आशीर्वाद करंतु गत दिन मानकरे आमाने आलोचना करिके आसीछु जे वर्तमान मुद्रा भांगिबार समय अर्थात पुस्तक को मेष शावक नेले ईश्वरंकर ठारू ईश्वरंकर हस्तरू से मेष शावक से पुस्तक नेले एवं भांगिबा को आरंभ करिसंती गोटे गोटे मुद्रा से भांगुछंती आ तार परवर्ती समय रे गोटे परे गोटे घटनाटी घटी चलीछि पूर्व कथा को मु आलोचना करू नहीं बा मने पकेबा पई चाहू नहीं सीधा सड़क आज माने आज शास्त्रांश ऊपर को जीवा ताहले केवल आज 9 पदटी को टिके आलोचना करदेवा 17 पद पर्यंत तो जाय हबो नहीं गोटे पद 9 पद केवल आमने आलोचना करदेवा ताहले आजिर प्रसंगर नाम होछि दुईटी प्रार्थनार विषयटी को आज आमने आलोचना करिबा कौन कौन सब दुईटी प्रार्थना कौन प्रकाशित वाक्य ये पुस्तक माध्यम रे हमर अध्ययन आमने जारी रखिछु आउ ए अध्ययन जारी रखितबा बेले आमने क्लेशर कथा महाक्लेशर कथा ये समस्त विषय को मध्य आमने आलोचना करी सारिछु अबा आलोचना करूछु आमे जानिछु जे पर्यंत रैप्चर होई नाही बा प्रभु जीशुंकर आगमन होई नाही बा से मध्य आकाश को आसी नाहांती
तांकर लोकमान को से नहीं जाई नाहंती से पर्यंत आम मानकर जीवन रे ए क्लेश ए संकट ए समस्या ए असुविधा ए रोग ए व्याधि प्रभुंकर लोकमानकर जीवन रे लागिकी रहिबो लागिकी रहिछि किंतु क्लेश पूर्वरु अर्थात 7 वर्षर जो क्लेश महाक्लेश आसीबा पई जाउछि जहाकू कि दुई भाग रे विभक्त करा जाइछि गोटे गोटे प्रथम भाग 3.5 वर्ष जहाकू कि क्लेशर समय बोली करी कुआ जाउछि एवं द्वितीय भाग आउ 3.5 वर्ष जहाकू कि महाक्लेश बोली करी कुआ जाउछि अर्थात भंड ख्रीष्टन को 3 वर्ष 3.5 वर्ष पर्यंत प्रथम करी अधिकार दिया जिवो आउ से 3.5 वर्ष पर्यंत से तांकर राजत्व से तांकर अधिकार को से चलेबे आउ जे प्रकार से ब्लेम न करिवे आहा मते समय मिलिला नहीं अधिका समय मते दरकार थिला मते ए कम समय भितर मु कोन करि परिबी मते आहुरी टिके समय दरकार थिला आउ किछि वर्ष मते दरकार थिला जदि मते आउ किछि समय मिली थांता ताहले मु काम करि पारि थांती पणी ए प्रकार से ब्लेम न करिवे सेति पई तांको आहुरी 3.5 वर्ष दिया जिवो अर्थात मोटामोटी भाव रे 7 वर्ष निमंते ताको अधिकार दिया जिवो बा क्षमता दिया जिवो आउ से तांकर क्षमता तांकर अधिकार तांकर शासन से चलेबे आउ द्वितीय 3.5 वर्ष को जहा को क्या माने महाक्लेश बोलिया माने कहूछु तेबे प्रिय प्रभुंकर पिला माने एई जो क्लेशटी घटिबो प्रथम 3.5 वर्ष क्लेश एवं शेष द्वितीय 3.5 वर्ष महाक्लेश बा विचार विषय ए समय रे भंड ख्रीष्ट बा ख्रीष्ट विरोधी बा भंड ख्रीष्ट तांकर उत्थान एवं तांकर आगामी युद्ध दुर्भिक्ष महामारी ए समस्त विषय रे आमने देखिलु एवं से समय मध्य 1/3 पृथ्वीर जनसंख्यार 1/3 लोकंकर प्राण हानि हेबो एवं समस्यार समय देखा जिवो आजिर शास्त्रांश रे जहा माने देखिलु जे केतेक आत्मा गुडिक बेदी तळे अछंती आउ से माने प्रार्थना करूछंती ईश्वरଙ୍କ निकटरे से माने प्रार्थना करूछंती परमेश्वरଙ୍କ निकटरे से माने प्रार्थना करूछंती समानकर कथा को बुझिबा पई प्रार्थना करा जाउछि अर्थात गोटे स्वर्गर दृश्य आमने एठी देखुछु स्वर्गर दृश्य धार्मिक एवं अधार्मिक स्वर्गरे ईश्वरଙ୍କର ଲୋକମାନେ ସେମାନେ प्रार्थना करूछंती एवं पृथ्वी रे मध्य क्लेश रे थिबा ଲୋକମାନେ ସେମାନେ ମଧ୍ୟ प्रार्थना करूछंती ए दुईटा कथा हमने देखुछु सेति पई मोर प्रसंगर नाम आसी देइछि दुईटी प्रार्थना अर्थात स्वर्ग रे वेदी तळे थिबा आत्मा माने ସେମାନେ प्रार्थना करूछंती एवं पृथ्वी रे थिबा ଲୋକମାନେ ସେମାନେ ମଧ୍ୟ प्रार्थना करूछंती दुईटी विषय आमे देखुछु धार्मिक माने ईश्वरଙ୍କ निकटरे प्रार्थना करूछंती एवं पापी माने का पाखरे प्रार्थना करूछंती ना निज निज को लुचेई रखिबा पाए निज निज को लुचेइबा पाए से माने पर्वत आ शैल मान को से माने कहउछंती हमको टिके घोड़ेई के रख हम ऊपर पड़ सेई भयंकर परमेश्वर ठारू तांकर क्रोधरु आमान को तुम्हें लुचेई के रख ईश्वरଙ୍କର क्रोधरु लुचेइबा पई से माने प्रार्थना करूछन आज हमने दुईटी मुद्रा विषय रे हमने आलोचना करिबा पृथ्वी रे क्लेश समय रे प्रार्थना
एवं स्वर्ग रे धार्मिक प्रार्थना पृथ्वी रे पापी मानकर अधार्मिक मानकर प्रार्थनार विषय माने एठी देखिबा पई पाउछु। अर्थात जदि आमने एमती कहबा इतिहास रो सर्वश्रेष्ठ प्रार्थना बा निवेदन बा प्रार्थना सभा वर्तमान प्रार्थना सभा रे केते जण जोग दउछंती ना गजपति टिके अधिका संख्या रे प्रार्थना सभा रे जोग दउछंती। उपवास प्रार्थना अछि अधिका संख्या टिके जाउछंती चलिबो। हाँ किंतु गाँ हिसाब रे जेतकी जीवा कथा सेतकी जाउना। प्रार्थना सभा मंगलवार प्रार्थना सभा राति रे केते जण 15 जण 20 जण। शुक्रवार प्रार्थना सभा राति रे केते जण 15 जण रु 20 जण। उपवास प्रार्थना केते जण ना उपवास प्रार्थना ठीक अछि चलो 50 जण। रविवार दिन ना 200 300। अन्य प्रार्थना रे ना ना एटा तो आम गजपतिर कथा आम साइड रे कहबार जेमती कूल कहले लाज कूल कुटुंब को लाज ना कौन गोटे कथा अच्छी से प्रकार प्रार्थना सभा रे केते जण 10 जण भी नाई। एई जो सहर अंचल प्रार्थना सभा गुड़िक बुढ़ा बुढ़ी माने आसिबे से माने प्रार्थना करिवे सेठी कौनसी युवा पिला मान को पाई परिवे ना। 10 जण किंतु ए प्रकार गोटे कहीं कथा कहली एग्जांपल देली ना ए प्रकार गोटे समय आसुची इतिहास रो सर्वश्रेष्ठ प्रार्थना सभा महाक्लेश समय रे हेबो। समस्ते प्रार्थना करिवे शेष समय रे शेष भाग रे क्लेश समय रे प्रार्थना गोटे प्रार्थना स्वर्ग रे करा जाउथिबो बेदी तळे ईश्वरंकर बेदी तळे एवं आउ गोटे पृथ्वी रे से प्रकार प्रार्थना करा जाउथिबो ईश्वरंकर निकट रे स्वर उठा जाउथिबो स्वर उठा जाउथिबो। तेबे प्रथम विषयटी ट्रिबुलेशन सेंट्स इन पीस शांति रे क्लेश साधु माने शांति रो बा शांति रे थिबा ए क्लेश समय रे थिबा साधु मानकर कथा ना कौन से साधु मानकर कथा ए जो कथाटी माने पढ़िलु 9 पद रु 11 पद जदि हम पढ़िबु गोटे पद हम केवल पढ़िछु 11 पद पर्यंत जदि हम पढ़िबु सेई स्थान रे ए कथाटी लेखा अछि जे आमने वर्तमान स्वर्ग को आमे जदि पृथ्वी रे अछु वर्तमान जूम रे मीटिंग रे अछु किंतु स्वर्गर विषय को हमने चिंता करिबा स्वर्गर विषय को हमने देखिबा। बेदी तळे आत्मार एक दृश्य देखा देइछि। बेदी तळे आत्मा माने रहिबा कथा बाइबल प्रकाश करूछि आ सेति पय हमने टिके ध्यान देबा से कथा को ध्यान देबा। जेतेबेले मूसा को सदा प्रभु कहले जे तुमे गुटे समागम तंबू तैयारी कर समागम तंबू तुम्हें निर्माण करबा पड़िबो आउ सदा प्रभु तांको निर्देश देले आदेश देले जे तुम्हें गुटे समागम तंबू तैयारी करिबो। स्वर्ग रे जे प्रकार अछि सेई प्रकार विषय मूसा को तैयारी करिबा पई सदा प्रभु निर्देश देले। स्वर्गर विषयटी को मूसा से ए पृथ्वी रे तैयारी करिबा पई चाहिए कारण सदा प्रभु तांको निर्देश देइछंती कोठी निर्देश देले नाइ तो आमे यात्रा रे देखुनु से प्रकार कथा स्वर्ग रे जे प्रकार विषय तैयारी करा जाइछि बा स्वर्ग रे जे प्रकार विषय अछि से प्रकार विषय तुमे पृथ्वी रे समागम तंबू तैयारी करो लेखा है नहीं कोट लेखा है आमे पढ़िबा एवरी तार 5 8 अध्याय 5 पद एवरी 8 अध्याय 5 पद पढ़ंतु दया करी के जण पढ़ंतु। सेमाने जहार सेवा करंती ता स्वर्गीय विषय गुड़िकर दृष्टांत और छाया मात्र
ତମ୍ବୁ ନିର୍ମାଣ କରିବାକୁ ଉଦ୍ୟତ ହେବା ସମୟରେ ମୋଶା ଯେପରି ଆଦେଶ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥିଲେ, କାରଣ ଈଶ୍ୱର କହିଥିଲେ, ସାବଧାନ, ପର୍ବତରେ ତୁମ୍ଭକୁ ଯେଉଁ ଆଦେଶ ଦେଖାଇ ଦିଆଯାଇଥିଲା ତଦନୁସାରେ ସମସ୍ତ ନିର୍ମାଣ କର। ହଁ, ସ୍वर्ଗରେ ଯେ ପ୍ରକାର ସେବା କରାଯାଏ, ସେଇ ସ୍वर्ଗୀୟ ବିଷୟ ଗୁଡିକ, ସେଇ ପ୍ରକାର ବିଷୟ ଗୁଡିକ ନିର୍ମାଣ କରିବା ପାଇଁ ସଦାପ୍ରଭୁ ପର୍ବତରେ, ଅର୍ଥାତ୍ ଯେତେବେଳେ ସେ ପ୍ରଭୁଙ୍କର ନିକଟରେ ଥିଲେ, ପ୍ରଭୁଙ୍କ ସହିତ ମୁଖାମୁଖି ବସି କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଥିଲେ, ସେଇ ସମୟରେ ତାକୁ ଯାହା ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦିଆଯାଇଛି, ଯାହା ତାକୁ ଆଦେଶ ଦିଆଯାଇଛି, ତଦନୁଯାୟୀ ସେ ସମାଗମ ତମ୍ବୁ ନିର୍ମାଣ କରିଥିଲେ। ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କର ପିଲାମାନେ, ଅନ୍ୟ ଶବ୍ଦରେ କହିବା ପାଇଁ ଗଲେ ଆମେ ଏମିତି କହିପାରିବା, ମୋଶା ଏପରି ଏକ ଯଜ୍ଞବେଦୀ ନିର୍ମାଣ କଲେ ବା ଗୋଟେ ତମ୍ବୁ ନିର୍ମାଣ କଲେ, ଯୋଉ ତମ୍ବୁରେ କି ଗୋଟେ ଯଜ୍ଞବେଦୀ ତିଆରି କରାଯାଇଥିଲା, ଆଉ ସେଇ ଯଜ୍ଞବେଦୀରେ ପ୍ରତି ସମୟରେ, ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ, ପ୍ରତି ମାସରେ, ପ୍ରତି ବର୍ଷ ସେଥିରେ ବଳିଦାନ କରାଯାଉଥିଲା, ପଶୁ ମାନଙ୍କୁ ନେଇକରି ସେଠି ହତ୍ୟା କରାଯାଉଥିଲା। ଅନ୍ୟ ଭାଷାରେ କହିବା ପାଇଁ ଗଲେ ହତ୍ୟା କରାଯାଉଥିଲା। ବାଇବଲ ଭାଷାରେ କହିବାକୁ ଗଲେ ବଳିଦାନ କରାଯାଉଥିଲା। ଅନ୍ୟ ଭାଷାରେ କହିବାକୁ ଗଲେ ହତ୍ୟା କରାଯାଉଥିଲା। ଏ ପ୍ରକାର ଗୋଟିଏ ତମ୍ବୁ ସେଇଠି ତିଆରି କରାଯାଇଛି ବା ଯଜ୍ଞବେଦୀ ତିଆରି କରାଯାଇଛି ତମ୍ବୁ ମଧ୍ୟରେ, ଆଉ ସେଥିରେ ଏଇ କାର୍ଯ୍ୟଟି କରାଯାଉଛି। ଅର୍ଥାତ୍ ଆମେ ଯଦି କହିବା, ସେଇ ଯଜ୍ଞବେଦୀ କେବଳ ସ୍ୱର୍ଗରେ ଥିବା ଯଜ୍ଞବେଦୀର ଛାୟା ମାତ୍ର ଥିଲା। ସ୍ୱର୍ଗର ଗୋଟେ, ଏମିତି ଯଦି ଆମେ କହିବା, ସ୍ୱର୍ଗରେ ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଯେମିତି କହୁଥିଲି, ସ୍ୱର୍ଗକୁ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଅଛୁ, ଆଉ ସ୍ୱର୍ଗରେ ସେ ବେଦୀ ଦେଖୁଛୁ ଯେ ସେଇଠି ବଳି କରିବାର ଗୋଟେ ଯଜ୍ଞବେଦୀ ଅଛି। ଇସ୍ରାଏଲ ଲୋକମାନଙ୍କର ପାଇଁ ଯେଉଁ ଉପାସନା ସ୍ଥଳ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଉପାସନା କରିବା ପାଇଁ, ଆରାଧନା କରିବା ପାଇଁ, ବଳି କରିବା ପାଇଁ, ତାଙ୍କର ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେବା ପାଇଁ ମୋଶା ଗୋଟେ ତମ୍ବୁ ନିର୍ମାଣ କଲେ, ତାହା ସ୍ୱର୍ଗର ଗୋଟେ ଛାୟା ଅଟେ, ଗୋଟେ ସ୍ୱର୍ଗର ବିଷୟ ଅଟେ। ଯେତେବେଳେ ଏଇ ପଦ ଗୁଡିକ ଆମେ ଦେଖୁଛୁ, ପାଠ କରୁଛୁ, ସ୍ୱର୍ଗର ଯଜ୍ଞବେଦୀ ତଳେ ଆତ୍ମା ଅଛି ବୋଲିକିରି, ବା ବେଦୀ ତଳେ ଆତ୍ମା ଅଛି ବୋଲିକିରି ଆମେ ପଢୁଛୁ, ସେଇ ସମୟରେ ଆମେ ଏଇ କଥାଟିକୁ ମନେ ରଖିବା ଯେ ଏଇ ଆତ୍ମା ମାନେ କୋଉମାନେ, କୋଉ ଆତ୍ମା ଗୁଡିକ ଏଠି ଅଛନ୍ତି। ମୋର ସମୟ ହେଇଯାଉଛି, ମତେ କମ ସେ କମ ଅଧଘଣ୍ଟା ଖଣ୍ଡ ଦେବାକୁ ପଡିବ। 15 ମିନିଟରେ କଣ କରିବି? ସାର୍ କରନ୍ତୁ, ସାର୍ ଅଧଘଣ୍ଟା କରନ୍ତୁ। ଏଇ ଆତ୍ମା ମାନେ ହେଉଛନ୍ତି ସେଇ ଲୋକମାନେ ଯୋଉମାନେ କି ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ପାଇଁ ନିଜର ଜୀବନ ଦେଇଛନ୍ତି। ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ପାଇଁ ଏମାନେ ମୃତ୍ୟୁଭୋଗ କରିଛନ୍ତି। ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପାଇଁ ଏମାନେ ବଳି ହେଇଛନ୍ତି। ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପାଇଁ ଏମାନଙ୍କୁ ହତ୍ୟା କରାଯାଇଛି। ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପାଇଁ ଏମାନେ ଲାଞ୍ଛିତ ହେଇଛନ୍ତି, ଅପମାନିତ ହେଇଛନ୍ତି। ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପାଇଁ ଏମାନେ ଜେଲ ଯାଇଛନ୍ତି, ଜେଲରେ ମାନେ ଯାଇକିରି ମରିଛନ୍ତି। ଯେ ପ୍ରକାର ଲିମା ଆଜ୍ଞା କହୁଥିଲେ, ତାଙ୍କର ସାକ୍ଷ୍ୟ ଦଉଥିଲେ, ଆଜି ଅନେକ ଲୋକ କ୍ଲେଶ ମଧ୍ୟରେ, କଷ୍ଟ ମଧ୍ୟରେ, ତାଡନା ମଧ୍ୟରେ ଆଜି ଅନେକ ଲୋକ ଯାଉଛନ୍ତି। ଆଜି ଅନେକ ଲୋକ ଜେଲରେ ଅଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ସେଇ ଲୋକମାନେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବେଦୀ ତଳେ ରହିବେ, ଆଉ କହିବେ ଆମକୁ ନ୍ୟାୟ ଦରକାର, ନ୍ୟାୟ ଦରକାର। ଆଜି ଯୋଉମାନେ ଅପମାନିତ, ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପାଇଁ ଅପମାନିତ, ଲାଞ୍ଛିତ, ତାଡିତ, କଣ ପାଇଁ? ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ପ୍ରେମକୁ ବାଣ୍ଟୁଥିବାରୁ, ସୁସମାଚାର ପ୍ରଚାର କରୁଥିବାରୁ ଏମାନଙ୍କୁ ହତ୍ୟା କରାଯାଉଛି, ଏମାନଙ୍କୁ ମାଡ ମରାଯାଉଛି, ଏମାନଙ୍କୁ ଜେଲରେ ପକାଯାଉଛି।
ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କର ପିଲାମାନେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ନିମନ୍ତେ ମୃତ୍ୟୁଭୋଗ କରିଥିବା ଲୋକମାନେ, ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ନିମନ୍ତେ ହତ୍ୟା ହେଇଥିବା ଲୋକମାନେ, ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ନିମନ୍ତେ ସାକ୍ଷମର ହେଇଥିବା ଲୋକମାନେ, ସେମାନେ ସେଇ ବେଦୀରେ ଅର୍ଥାତ୍ ଯେତେବେଳେ ଏକ ମେଷ ଶାବକଙ୍କୁ ବେଦୀରେ ହତ୍ୟା କରାଯାଏ ବା ବଳି ଦିଆଯାଏ, ସେତେବେଳେ ତାର ସାକ୍ଷ୍ୟଟା କଣ ନା ତାର ରକ୍ତ ଏବଂ ତାର ପାଉଁଶ। ରକ୍ତ ବଳି ଦିଆଗଲା, ରକ୍ତ ସାକ୍ଷ୍ୟ ଦଉଛି ଯେ ଏଇଠି ଗୋଟେ ବଳି ଦିଆଯାଇଛି, ବଳିଦାନ କରାଯାଇଛି। ଏବଂ ଯେତେବେଳେ ତାକୁ ପୋଡି ଦିଆଯାଉଥିଲା, ଆଉ ଇସ୍ରାଏଲ ଲୋକମାନେ ସେ ମାଂସକୁ ଭୋଜନ କରୁଥିଲେ, ଆଉ ତାକୁ ଦେଖିବା ଦ୍ଵାରା ସେ ନିଆଁକୁ, ସେ ପାଉଁଶକୁ ଯୋଉଠି ପୋଡା ଯାଇଥିଲା ତାକୁ ଦେଖିବା ଦ୍ଵାରା ଜଣା ଯାଉଛି ଏଇଠି ବଳି ମାଂସ ପୋଡା ଯାଇଥିଲା। ସେ ପ୍ରକାର ଯୋଉମାନେ ନିନ୍ଦିତ, ତାଡ଼ିତ, ଅପମାନିତ ହେଇଛନ୍ତି ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ, ଆଉ ସେମାନେ ସେଇଦିନ ସେଇ ବେଦୀ ତଳେ ସେମାନଙ୍କର ସାକ୍ଷ୍ୟ ସେମାନେ ଦେବେ। ଏଇ ବେଦୀ ତଳେ ଆତ୍ମା ମାନେ ସେମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟରେ ଏଇ କଥା କହିବେ ଯେ ଆମକୁ ନ୍ୟାୟ ଦରକାର, ନ୍ୟାୟ। ଆଉ ଗୋଟେ କଥା ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହିଁବି, ଗୋଟେ ବଢିଆ କଥା ନା କଣ, ଆଜି ଯେତେବେଳେ ଆମେ କହୁଛୁ, ଯେତେବେଳେ ଜଣେ ଲୋକ ମୃତ୍ୟୁଭୋଗ କରୁଛନ୍ତି, ଆଜିକାର ସମୟରେ ମୁଁ କହୁଛି, ଆମେ ସମସ୍ତେ କହୁଛୁ ଯେ କଣ କହୁଛୁ ନା ଯିଏ ଭାଇ ଆଜି ଚାଲିଗଲେ, ବା ମାଟି ଚାଲିଗଲେ, ବା ବାପା ଚାଲିଗଲେ, ଭଉଣୀ ଚାଲିଗଲେ, ସେ ଚିରନିଦ୍ରାରେ ସେ ଶୋଇ ପଡିଲେ, ରେଷ୍ଟ ଇନ ପିସ୍, ସେ ଶାନ୍ତିରେ ରହିଲେ। ଏଥର ସେ ବର୍ତ୍ତମାନ ବିଶ୍ରାମ ନେଲେ, ସେ ଆଉ କିଛି ତାର କାମ ନାହିଁ, ସେ ବର୍ତ୍ତମାନ ଆରାମରେ ସେ ଶୋଇ ପଡିଲେ। କିନ୍ତୁ ପ୍ରକୃତରେ କହିବାକୁ ଗଲେ ସେ ରେଷ୍ଟ ନାହିଁ ତାର, ସେ ଶୋଇ ପଡି ନାହିଁ, ସେ ଚିରନିଦ୍ରାରେ ରହିଯାଇ ନାହିଁ, ମାଟି ତଳେ ସେ ନାହିଁ। ସେ କୋଉଠି ଅଛି? ପ୍ରଥମ କଥା, ସେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ସେ ବେଦୀ ତଳେ, ଯୋଉ ବେଦୀ ଅଛି, ସ୍ୱର୍ଗର ବେଦୀ, ସେ ବେଦୀ ତଳେ ସେ ଅଛି। ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କର ପିଲାମାନେ, ଆମକୁ ଏଇ କଥା ଯେତେବେଳେ ପ୍ରକାଶିତ ବାକ୍ୟର କଥା 6 ଅଧ୍ୟାୟ 9 ପଦ କଥା ଆମେ ପଢିଲୁ, ସେତେବେଳେ ଆମକୁ ଟିକେ ଏମିତି ଲାଗିବ, ଆହା, ଯାହା ହଉ ଆମର ଯୋଉ ଲୋକମାନେ, ଆତ୍ମୀୟ ମାନେ, ବାପା ମା, ଭାଇ ଭଉଣୀ, ପିଲାମାନେ ଯୋଉମାନେ ମରିଛନ୍ତି, ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଠାରେ ଥାଇ ଯଦି ସେମାନେ ମୃତ୍ୟୁଭୋଗ କରିଛନ୍ତି, ତାହେଲେ ସେମାନେ କୋଉଠି ଅଛନ୍ତି ନା ଈଶ୍ୱରଙ୍କର ସେ ବେଦୀ ତଳେ ଅଛନ୍ତି। ସେମାନେ ଶୋଇ ପଡି ନାହାନ୍ତି, ଚିରନିଦ୍ରାରେ ସେମାନେ ନିଦ୍ରା ଯାଇନାହାନ୍ତି, ସେମାନେ ବିଶ୍ରାମ ନେଉନାହାନ୍ତି, ସେମାନେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ପାଖରେ ଅଛନ୍ତି, ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଠାରେ ଅଛନ୍ତି, ସେମାନେ ସ୍ୱର୍ଗରେ ଅଛନ୍ତି। କହିବା କି ହାଲେଲୁୟା। କେତେ ବଢିଆ କଥା ଦେଖନ୍ତୁ, ସେମାନେ ସଚେତନ ଅଛନ୍ତି, ସେମାନେ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛନ୍ତି ଈଶ୍ୱରଙ୍କର ସହିତ, ଯୀଶୁଙ୍କର ସହିତ, ଦୂତମାନଙ୍କର ସହିତ ସେମାନେ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛନ୍ତି। ଅର୍ଥାତ୍ ସେମାନେ ଜୀବିତ ଅଛନ୍ତି, ସେମାନେ ମରି ଯାଇ ନାହାନ୍ତି। ଶାରୀରିକ ଭାବରେ ସେମାନେ ମରି ଯାଇଛନ୍ତି ବୋଲି ଆମେ ସେମାନଙ୍କୁ ନେଇକିରି ମାଟିର ମଣିଷକୁ ମାଟିରେ ମିଶେଇ ଦେଲୁ, ଗୀତ ଗାଇଲୁ, ମାଟିର ମଣିଷ ମାଟିରେ ମିଶିବ, ଚିରଦିନ ତ ରହିବ ନାହିଁ, ମିଶେଇ ଦେଲୁ। ଆଉ କହିଲୁ ଯେ ଶେଷ ଦିନରେ ଯେତେବେଳେ ତୁରୀ ବାଜିବ, ପ୍ରଧାନ ଦୂତ ତୁରୀ ବଜେଇବେ, ସେଇ ସମୟରେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ଥିବା ଲୋକମାନେ ପ୍ରଥମେ ଉଠିବେ କହିକିରି ଆମେ ଭରସା ଦେଇକି, ଏଇ ଯୋଉ ଭରସା ଆମେ ପାଇଛୁ, ଆଉ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଆମେ ଶାନ୍ତି ସନ୍ତାନ କରିକିରି ପରିବାର ଲୋକମାନଙ୍କୁ ଶାନ୍ତି ଦେଇକିରି ଆମେ ପଳେଇ ଆସିବୁ। ଏଇଟା ତ ଠିକ କଥା। କିନ୍ତୁ ସେ ଆତ୍ମା କୋଉଠି ଗଲା ନା ଆତ୍ମାଦାତାଙ୍କ ନିକଟକୁ। ଉପଦେଶକ ତାର 12 ଅଧ୍ୟାୟ 7 ପଦ ପଢନ୍ତୁ ଶୀଘ୍ର, ସମୟ ନାହିଁ।
ପୁଣି ଧୂଳି ପୂର୍ବ ଉପଦେଶକ ପରି ମୃତ୍ତିକାରେ ଲୀନ ହେବ, ଆଉ ଆତ୍ମାଦାତା ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟକୁ ଆତ୍ମା ଫେରିଯିବ। ଆତ୍ମାଦାତା ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟକୁ ଆତ୍ମା ଫେରିଯିବ, ଆତ୍ମା ଚାଲିଯିବ। ଏଇ ମାଟିର ମଣିଷ ମାଟିରେ ମିଶିଯିବ, କିନ୍ତୁ ଆତ୍ମାଦାତାଙ୍କ ପାଖକୁ ଆମର ଆତ୍ମା ଚାଲିଯିବ। ଦ୍ୱିତୀୟ କରିନ୍ଥୀୟ ତାର 5 ଅଧ୍ୟାୟ 1 ପଦରୁ 8 ପଦ ଅନୁଯାୟୀ ଆମେ ଆମର ତ୍ରାଣକର୍ତ୍ତାଙ୍କର ସହିତ ରହିବା ପାଇଁ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱକୁ ଯିବୁ, ଅର୍ଥାତ ସ୍ୱର୍ଗକୁ ଯିବୁ। ଆଉ ସ୍ୱର୍ଗରେ ଆମମାନେ ବାସ କରିବୁ। ସ୍ୱର୍ଗରେ ଆମମାନେ ପିତାଙ୍କର ସହିତ, ଈଶ୍ୱରଙ୍କର ସହିତ, ଯୀଶୁଙ୍କର ସହିତ ଆମମାନେ ବାସ କରିବୁ। ଆତ୍ମା ମାନେ କବରରେ ରୁହନ୍ତି ନାହିଁ। ଅନେକ ସମୟରେ ଆମର ଲୋକମାନେ ଏମିତି କରନ୍ତି ନା କଣ, ନା ଆଜି ହଉଛି 3 ଦିନ ଯେ ଆଉ ବାପା ମୋର ଆସିବ, ଟିକେ ପାଉଁଶ ପକେଇ ଦେଇଥିବା, ହେଲେ ପାଦଟା ପଳବ ଦେଖିବା। ବଡ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟିଂ କଥା, କିଛି ନାହିଁ। ଆଉ ବଡ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟିଂ ଲାଗେ ନା କଣ, ଯେତେବେଳେ ଯେହେତୁ ଆମର ଗଜପତି ଲୋକମାନେ ଅଛନ୍ତି ସେଥିପାଇଁ କହୁଛି, ଡୁମ୍ବା ଲାଗିଛି ବୋଲି କହେ, କିଛି ନାହିଁ। ସେଟା ଶୟତାନର କାର୍ଯ୍ୟ। ତାହା ହଉଛି, ଆଜି ମୁଁ କ୍ଲିୟର କରିବା ପାଇଁ ଚାହିଁବି, ତାହା ହଉଛି ଶୟତାନର କାର୍ଯ୍ୟ। ଆମେ ବିଶ୍ୱାସରେ ଯେ ପ୍ରକାର ଦୁର୍ବଳ ହବୁ, ସେଥିପାଇଁ ଏଇଟା ହଉଛି ଶୟତାନର କାର୍ଯ୍ୟ। ଅର୍ଥାତ ବିଶ୍ୱାସରେ ଯେ ପ୍ରକାର ଆମେ ବଢିବୁ ନାହିଁ, ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ଆମେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ଅବିଶ୍ୱାସ କରିବା ସହିତ ସମାନ। ଆତ୍ମାଦାତାଙ୍କ ନିକଟକୁ ଆତ୍ମା ଚାଲିଯିବ, ସରିଲା କଥା। କିନ୍ତୁ ଆମେ କହୁଛୁ ଏ ଆଠି ଆସିଲା, ପୁଅକୁ ଲାଗିଲା, ଝିଅକୁ ଲାଗିଲା, ଏମିତି ବୋଲି କହିଲା, ମରିଲା ବେଳକୁ ଏମିତି ବୋଲି ହେଇଥିଲା। ଅର୍ଥାତ ବିଶ୍ୱାସରେ ଆମେ ବଢିବୁ ନାହିଁ, ଏଥିପାଇଁ ଏଇଟା ହଉଛି ଶୈତାନର କାର୍ଯ୍ୟ। ଦ୍ୱିତୀୟ କରିନ୍ଥୀୟ 5 ଅଧ୍ୟାୟ 1-8 ପଦ ଅନୁଯାୟୀ ଆମମାନେ ଆମର ତ୍ରାଣକର୍ତ୍ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯିବୁ, ସେଇଠି ଆମେ ରହିବୁ। ଅର୍ଥାତ ଆତ୍ମା ମାନେ ଇଆଡେ ଘୁରି ବୁଲନ୍ତି ନାହିଁ, କବରରେ ରୁହନ୍ତି ନାହିଁ। ଦିଟା କଥା। କଣ ଦିଟା କଥା? ଯଦି ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ଥାଇକିରି ସେ ଜୀବନ ଯାପନ କରୁଥିଲା ଆଉ ସେ ମରିଗଲା, ତାହେଲେ ସିଧାସଳଖ ସେ ସ୍ୱର୍ଗକୁ ଯିବ। ସ୍ୱର୍ଗରୁ ଦୂତ ମାନେ ଆସିବେ, ତାକୁ ନେଇକିରି ଯିବେ। ଯଦି ସେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ନାହିଁ, ତାହେଲେ ସିଧାସଳଖ ସେ ନରକକୁ ଯିବ। ଏଇଟା ହଉଛି କଥା। ଯଦି ଏକ୍ସାମ୍ପଲ କହିବା ପାଇଁ ଆପଣ ଏକ୍ସାମ୍ପଲ କାହିଁ କୁହନ୍ତୁ ତ, ନା ତାହା ହଉଛି ଧନୀ ଏବଂ ଲାଜାରର କଥା। ଆମର କାର୍ଯ୍ୟ ଉପରେ, ଆମର ବିଶ୍ୱାସ ଉପରେ ଏହା ନିର୍ଭର କରେ। ଆମେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପାଇଁ କଣ କରିଛୁ, ଆମେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପାଇଁ କେମିତି ବଞ୍ଚିଛୁ, ଏହା ନିର୍ଭର କରେ। ଆମେ ଯୀଶୁଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ କରିଛୁ କି, ଗ୍ରହଣ କରିଛୁ କି, ଏହା ଉପରେ ନିର୍ଭର କରେ। ଯଦି ଆମେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପାଇଁ ବଞ୍ଚିଛୁ, ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପାଇଁ କାର୍ଯ୍ୟ କରିଛୁ, ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପାଇଁ ସବୁ କିଛି କରିଛୁ, ତାହେଲେ ଆମେ ସ୍ୱର୍ଗକୁ ଯିବୁ ସିଧାସଳଖ। ଯଦି ନାହିଁ, ସିଧାସଳଖ ନରକକୁ ଯିବୁ। ଏହା ହଉଛି କଥା, ଆଉ କିଛି ନାହିଁ। ଦ୍ୱିତୀୟରେ ଲୋକମାନେ କଣ ଭାବନ୍ତି, ଆଉ ଗୋଟେ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଦଳର ଲୋକମାନେ ଅଛନ୍ତି, ଯୋଉମାନେ କି କୁହନ୍ତି ମରିଗଲା ପରେ ଏଇ ଲୋକଟି ପର୍ଗଟରୀକୁ ଯିବ, ପର୍ଗଟରୀରେ ସେ ରହିବ। ସେଇଠି ସେ ଯେତେବେଳେ ରହିବ, ସେ ସେଠି ନିଆଁରେ କଲବଲ ହବ। ପର୍ଗଟରୀ ଗୋଟେ ସ୍ଥାନ ଯୋଉଠିକି ତାକୁ ସେଇ ଭିତର କ୍ଲେଶର ଭିତର ଦେଇ ଯିବାକୁ ପଡିବ, ସମସ୍ୟା ଭିତର ଦେଇକି ଯିବାକୁ ପଡିବ, ସେ ନିଆଁ ଭିତର ଦେଇକି ତାକୁ ଯିବାକୁ ପଡିବ। ଆଉ ତାକୁ ସେଇଠି ସେ ପ୍ୟୁରିଫାଇ ହବ। ପୁଣି ଏଇଟା ଆଉ ଗୋଟେ ଦଳର ଲୋକମାନେ ଏମିତି କହୁଛନ୍ତି। ଆମର ଦଳର ଲୋକମାନଙ୍କର କଥା ଜାଣିଲୁ, ଆଉ ଗୋଟେ ଦଳର କଥା ମୁଁ କହୁଛି।
रोमान कैथोलिक लोक मानकर कथा मु कहूची आ जेतेबेले से परगटरे थिबो सेई समय रे से प्यूरिफाई हेकरी धीरे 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 तार प्रायश्चित करिवो से जगत रे जहाँ से भूल करिछि अपराध करिछि पाप करिछि चोरी करिछि काकू मारिछि ताले सेठी से तार भूल को से सुधारिबो ताहले सेई भीतर देकी से धीरे धीरे प्यूरिफाई हेबो आउ ता निमंते ए जगत रे तार लोक माने तार पुओ माने तार माँ बापा भाई भौणी इत्यादि इत्यादि से माने ता पई प्रार्थना करिवे भोजी भात करिवे लोक मान को खाइबा पई देबे ताहले सेठी से परित्राण पाइबो बोली लोक माने विश्वास करंती रोमान कैथोलिक लोक माने किंतु ना ता नुहे ଏହା ହଉଛି ଅନ୍ଧବିଶ୍ୱାସ ଭିତ୍ତିହୀନ ବିଷୟ ସେମିତି ନୁହେଁ ତାହା ହେଇପାରିବ ନାହିଁ ବାଇବଲ ଆମକୁ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ କହୁଛି ନା କଣ ଦୁଇଟି ସ୍ଥାନ ଗୋଟେ ହଉଛି ସ୍ୱର୍ଗ ଆଉ ଗୋଟେ ହଉଛି ନର୍କ प्रभु आम मान को दया करंतु प्रभु आम को साहाय्य करंतु तांकर दया तांकर आशीर्वाद तांकर करुणा आम जोग करंतु आम कौन सी विकल्प नहीं गोटे हूँ स्वर्ग आ गोटे हूँ नर्क आने प्रस्तुत हबु आने जागृत हबु प्रभुंकर इच्छा हेले आने नेक्स्ट टाइम यह आलोचना करिबा देर सैक्रिफाइस से मानकर बलिदान से जो बेदी तले जो माने अछंती से मानकर सैक्रिफाइस से मानकर बलिदान विषय रे आमे आसंता समय रे आलोचना करिबा प्रभु हम समस्त को आशीर्वाद करंतु बहुत बहुत धन्यवाद नमस्कार बहुत बहुत धन्यवाद आज्ञा कारण प्रकाशित वाक्य अति गभीर वाक्य ता बुझी